काका यार, अत्ती भी कांई जल्दी छी छोरा की सगाई करबा की? छोरो पास तो व्हई गो, अब तड़का ने बड़ो डॉक्टर बण जायलो, फेर निका आराम सूं करता। नंदू यार, मैं तो आराम सूं ही करबा में छो, पण अब छोरा की नौकरी की सुणता ही माळा तळे ही रिश्ता आ रिया छे, कुण कुण ने मना करूं? अर अब बियां भी ब्याव सगाई तो करणी चाहिए। सही छे काका, टेम माळे ब्याव व्है जाए जिकी ओट कोन व्है। थे तो मने भी घणो ही समझाया छा, अगर मैं भी थाकी बात मानर निकिता को टेम माळे ब्याव कर देतो तो बा गलत रस्ता माळे कोन जाती। आ बात तो खैर छे ही राजू, म्हारो छोरो तो कांई छे कि अत्ता दन को विदेश पढ़ रियो छो, जणा मैं रुक रियो छो, नहीं बीको कणा ही ब्याव कर देतो। तो काका, या आपणे विकास ने देखबा आळे आ रिया जो कोई थारी जाणकारी में छे, कोई रिश्तेदार लेर आ रियो छे? अरे नंदू, रिश्तेदार कोई कोन लेर आ रियो, म्हारो एक बचपन को दोस्त छे रामलाल, जो मने पहली ही कह दियो छो कि थारा बच्चा ने मैं म्हारी बच्ची दूंला, जो बे आ रिया छे। राम राम सा। राम राम सा, राम राम। बैठो। आबा में कोई तकलीफ थोड़ी हुई? अजी नहीं, नहीं साहब, कांई तकलीफ कोनी। और घरां तो सब बाल बच्चा मौज में? सब मौज में साहब, मौज में। अबार कांई मैं फ्री छा, जणा मैं सोच्यो भाई आपां चाल पहली वो सगाई वाळो काम कर आवां। अब भाई भी नौकरी लाग गो थाके। अजी सगाई की तो मैं थाने कह दियो छो कि जी दन ही होगी छी कि आज सूं म्हारो बच्चो तो थाको और थाकी बच्ची म्हारी। अजी खे तो दिया छा, पण फेर भी दस्तूर तो करां ही। बिल्कुल सही बात छे ब्याई जी, थाके बात हुई छी जिको खे तो थाने ध्यान अर खे काका ने ध्यान, पण अब दस्तूर करोला के, जणा ही पूरा गांव ने ध्यान पड़ेलो भाई सगाई होगी। अजी नंदू जी, जणा ही तो आया छा, नहीं तो आको बच्चो छोटो छो के, जणा सूं म्हाके तो सगाई पक्की छी, अब तो सिर्फ जुंवारी देणी छे, जो अबार दे जावां छा। चलो तो अबार घंटा 2 घंटा में छोरो भी आ जाई छे, जो पहली छोरा ने देख लियो और पाछे निका आराम सूं जुंवारी दे जाज्यो। अजी छोरा ने कांई देखेला यार, छोरो तो म्हाको टाबरपणा सूं ही देखेड़ो छे। काका, बियां तो विकास थारी कोई बात टाळे कोनी, पण एक बार बीने पूछ लीजे भाई, मैं थारी सगाई कर रियो छूं। अरे नहीं यार राजू, पूछबा की कांई जरूरत कोनी, मने विकास माळे पक्को विश्वास छे, वो म्हारी कांई भी बात कोन टाळे। अजी ब्याई जी, कांई बात होगी, ए कांई खे रिया छे? अजी वो तो आ कह रियो छे कि रिश्तो करबा सूं पहली एक बार टाबरां ने भी पूछ लीज्यो। अजी ब्याई जी, म्हाकी तरफ सूं तो नो टेंशन रो, म्हाकी बच्ची ने तो म्हे जठे खेला के बठे रिश्तो करेली। तो रामलाल जी, म्हारा छोरा को भी थाने ध्यान छे ही कि वो कत्तो संस्कारी छे, वो भी मैं खुला जिठे ही रिश्तो करेलो। अजी ब्याई जी, आज का जमाना ने देखता तो आपणा टाबर बहुत समझदार छे। नहीं अबार थाका गांव की सुण्या छा कि कोई छोरी भागर शादी कर ली। कुण की छी बा छोरी? अजी कांई हो ब्याई जी, उल्टी आई कोनी बा छोरी? कोन आई साहब। अरे अब उल्टी आ भी जाएली तो कांई मतलब छे, इंडे तो सब कुछ उजाड़गी बा। आ तो छे ही ब्याई जी, च्यारूं मेर ने बदनामी होगी। एक बार गएड़ी इज्जत वापस थोड़ी ना आवे छे। 8-10 एक साल पहली म्हाके भी गांव में एक छोरी भागर शादी कर ली छी, जो आज तक भी बा घर में कोई रिश्तो करबो पसंद कोन करे। अजी ब्याई जी, छोड़ो आपणे पुराणी बातां ने, व्हैगी जो व्हैगी, आपां ने कांई मतलब छे बां बातां सूं। थे तो आपणे रिश्ता की बात ने आगे बढ़ाओ। अजी रिश्ता की बात तो एड़ी छे, थे तो चोपड़ो मंगाओ जो जुआरी द्यां। नंदू, मांय सूं चोपड़ो ल्याजे रे। तो रामलाल जी, इतनी कांई जल्दी व्है री छे, निका रोटी वोटी खा पीर पाछी चल जाता। अजी ब्याई जी, रोटी खाता खाता ही आया छां। ठीक छे ब्याई जी, चालां छां। ठीक छे साहब, आराम से जाजियो। ठीक है साहब। ले माँ, उतरवाई ने। पापा जी, धोक दीजूं। खुश रहो। काई होगो ईके? अजी अब काई बताऊं थाने, आ खेत में गई छी, जो खेत में सूं डोलती डोलती रोड माळे चलगी, जो एक गाड़ी आळो फांप देगो ईके। अजी वो इयां कियां चला रियो छो, बीने दीख रियो होणो छो काई, ईके तो बहुत चोट आई छे। अजी गाड़ी आळा की कोई गलती कोनी, आ ई उली सुली भाग री छी। ल्यो बैठो थे तो। अजी ईके तो बहुत ज्यादा लागी छे, मैं तो ईने माथा आळा डॉक्टर के दिखा ल्याबा में छो, पण ईकी तो जाबा की संज्ञा ही कोनी। अजी पापा जी, आ ई तो दिक्कत होगी, मैं तो ईने डॉक्टर के ले जाबा ताणी गयो छो, पण म्हारा पूंचबा सूं पहली ही गाड़ी आळो ईके फांप देगो। गाड़ी आळो फांप थोड़ी देर गयो छो म्हारे, मैं तो डूंगर माळे सूं पड़ गई छी। मैं तो पेड़ ने पकड़वा की भी खूब कोशिश करी, पण पेड़ म्हारे हाथ ही कोनी आयो। डूंगर माळे सूं पड़ गई छी? बेटा, तू डूंगर माळे कांडे गई छी? ईसूं बचबा ताई गई छी। अगर मैं ईके हाथ आ जाती तो मने अंधेरा में ले जार कूटतो। देख लियो पापा जी, एक्सीडेंट होबा सूं ईको माथो काम करे छो के, ज्यो और काम करबो बंद कर दियो। थे ईकी बातां माळे यकीन मत करज्यो, आ तो इयां ही खे छे। अजी ब्याई जी, थे चिंता मत करो, थे तो जाओ और थांको काम धंधो संभालो, आ निका हो जाएली जणा म्हे दिखा ल्यावांला ईने। पापा जी, थे फिकर मत करो, म्हे ईको घर का आदमी सूं भी ज्यादा ध्यान राखां छां। चलो तो आ थोड़ी बहुत निका हो जाए जणा मने फोन कर दीजो, जो दिखा ल्यावांला। ठीक छे पापा जी, बता द्यांला। अरे ब्याई जी, वो ब्याव को मुहूर्त भी निकळा लीज्यो, आपां ने जल्दी ब्याव भी करणो छे। हाँ, मुहूर्त भी निकळवावेला, थे तो आंकी जन्म कुंडली भेज दीजो, जो पंडित ने दिखार बढ़िया सो मुहूर्त निकळवा लां, और थां कन टेम हो तो थे भी आ जाज्यो। अजी ब्याई जी, म्हां कन कड़े टेम छे, म्हे तो 10-20 दन अब ईकी सेवा करांला के, थे तो थे ही पूंचर बता दीज्यो। ठीक छे ब्याण जी, राम राम सा। राम राम सा ब्याई जी। छोरा, काई होगो रो ईके? ईका मूंड माथा क्यां फूटगा? अरे डूंगर माळे सूं कूद गी छी आ, आ तो बच गी जो ही गनीमत मान, नहीं आ पड़ी छी के, जीं हिसाब सूं मैं तो मेरे को मरगी दीखे। अरे मर जाती तो पैंडो छूटतो, ईका माळे सूं दो चार रातां तक मोटा भाठा और गेरतो ने, जो बिंडे रमाद मिट जातो ईको। ये डोकरी रमाद मेटबा ने तो खिंदायो ही छो के बिंडे, पण वो म्हारा आळो सुसरो आर सारी गड़बड़ कर दियो। अगर वो मने न लेबा ने खिंदातो के, तो त्यारन तो ईको काम तमाम हो जातो। दर्द हो रियो छे म्हारे, म्हारे बहुत बुरो दर्द हो रियो छे। ओ छोरा, दवाई लगा दे म्हारे। ये अबार लगा द्यां छां दवाई, दर्द हो रियो छे के तो चुपचाप सहन करया जा। तू ही कूदी छी भागर भी डूंगर माळे सूं। छोरा, मैं तो थार सूं बचबा ताई कूदी छी, अगर नहीं कूदती तो तू मने बहुत बुरी कूटतो। तो बचगी के अबे, पहली तो फेर भी माथा सूं ही पागल छी, अब हाथ पग और तुड़वा ली, अब खाट में पड़ी पड़ी सड़ेली, म्हासूं तो कोनी थारी बेगार है। अरे फेर दवाई और लगाओ ईके। ले काका, सारो काम बढ़िया बढ़िया होगो। अब म्हे तो चालां छां। अरे चल जाज्यो यार, मैं विकास सूं बात कर्यो छो, वो आबाळो ही छे, बीसूं मिलर निका आराम सूं चल जाज्यो। चल राजू, फेर विकास सूं मिलर निका आराम सूं चल चालां। आज तो बियां भी आपणी फैक्ट्री की छुट्टी ही छे। ल्यो, आपां विकास ने याद कर रिया छां अर विकास आगो। राजू काका, धोक दीजूं। पापा जी, धोक दीजूं। खुश रह बेटा। नंदू काका, धोक दीजूं। खुश रह बेटा। काका, विकास डॉक्टर बण गो, पण फेर भी देख ला, हाल ताणी संस्कार कोनी भूल्यो। धोक दे पापा जी के। बेटा, आ कुण छे? पापा जी, म्हारी फ्रेंड छे, म्हे कॉलेज में साथ ही पढ़ां छां। चल सही छे। बेटा, तू भी पास हुई कोनी? हाँ ताऊ जी, मेरे तो विकास से भी अच्छे नंबर आए हैं। विकास, अब इंडे कोई बढ़िया सी हॉस्पिटल ज्वाइन कर ले। मैं खूब दन तू कियो लियो, तू कोई हॉस्पिटल ज्वाइन कर लेलो के तो मने भी सारो मिल जाएलो। पापा जी, अड़े बढ़िया हॉस्पिटल कड़े छे? मैं तो बड़े पढ़ाई कर्यो छो ने रसिया में, बड़े ही कोई ढंग को सो हॉस्पिटल ज्वाइन करूंला। अरे बेटा, ये काई खे रियो छे तू? मैं तो थारी पढ़ाई पूरी होबा को इंतजार कर रियो छो कि थारी पढ़ाई पूरी होली जणा तू इंडे म्हां कन रेलो। अरे यार पापा जी, था कन रहबा का चक्कर में मैं कोई मारो करियर थोड़ी खराब कर ल्यूं। अरे न तो बियाणो कल्चर है और न बत्ती सैलरी मिले। बेटा, माने ज्यादा पीसा कोन चाहिजे, तू भलाई कम ही कमा लीजे, पण इंडे माके कन्ने तो रह लो के। पापा, मैं डॉक्टर बण गो, ए झोपड़िया मारी पर्सनालिटी ने सूट कोन करे, अब मां झोपड़िया में रूंला कांई? बेटा, झोपड़िया में तो आपणी परिस्थिति के कारण रहणो पड़ रियो छो। मैं तो मारी जिंदगी में जत्ता भी रुपया कमायो छो के बस सारा थारी पढ़ाई में ही लगाया गयो छो। पण अब तू डॉक्टर बण गो के अब आ झोपड़िया में कांटा रहला, कोई बढ़िया सी मकान बणा ल्याला। पापा, समझो कोई बात ने, मने ओ गांव को कल्चर पसंद कोने, मैं तो रसिया ही रूंला। बेटा, इयां अचानक ही कांई हुयो थारे? तू पढ़बा गयो छो जणा तो आ के छो कि मने गांव की याद आवे छे, और अब आ के रियो छे कि मने गांव को कल्चर पसंद कोने। पापा जी, पहले की बात अलग छी, पहली तो मैं टाबर छो, अब माने माको करियर भी बनानो छे। अरे न तो आ रहबो चावे, न मैं रहबो चाहूँ। अरे बेटा, आ रह जाली तो बड़े, तने इसू कांई मतलब छे? पापा जी, जहाँ मैं रहूंगी वहीं विकास रहेगा। हम दोनों दोस्त ही नहीं, एक दूसरे से प्यार भी करते हैं। बेटा, आ इयां कांई कह री छे? पापा जी, आ सही कह री छे, म्हे एक दूसरा सूं प्यार करां छां और थोड़ा दिन बाद में ब्याव भी करांला। बेटा विकास, इयां कांई कह रियो छे तू? काको थारी सगाई कर दियो। मारी सगाई कर दिया? मने बिना पूछे ही कुणकी साथ कर दिया? अरे बेटा, थारा बापू का बचपन का दोस्त छा क बे रामलाल जी, बांकी बेटी की साथ करया छा। पापा जी, थे सोच भी कियां लिया कि मैं बी अनपढ़ सूं ब्याव करूंला? मैं डॉक्टर छूं, मैं मारा लेवल का हिसाब सूं ब्याव करूंला। अरे बेटा, मैं तो आ सोच्यो छो कि तू बिना नौकरी आली सूं ब्याव कर लेलो के तो बा घर बार संभाल लेली। अब थे दोन्यू जणा ही नौकरी करोला क तो फेर बुढ़ापा में माकी सेवा कुण करेलो? पापा जी, थाकी सेवा ताई तो मैं नौकर राख दूंला। अब मैं डॉक्टर बण गो, मार कन कोई पीसा की कमी थोड़ी छे। अब थाकी सेवा का चक्कर में मैं कोई असी बसी छोरी सूं ब्याव थोड़ी कर ल्यूं। अरे बेटा, इयां कांई कह रियो छे तू? थारा बापू ने थारा सूं कत्ती उम्मीदां छी। थारी पढ़ाई पूरी होबा सूं थारो बापू कत्तो राजी हो रियो छो। भाई, अब आपणो बेटो आपणा कने ही रेलो। अर तू विदेश में रहबा की बात कर रियो छे, अर ब्याव भी थारी पसंद सूं ही करेलो। तू इयां करेलो जणा थावड़ा बापू की इज्जत खराब कोन वेली कांई चारूं मेड़ ने? अरे अंकल, इनकी इज्जत के चक्कर में हम हमारी लाइफ थोड़ी ना खराब करेंगे। बेटा, थारा माँ बाप मान जाएला कांई, तू थारी मर्जी सूं विकास के साथ ब्याव करेली जणा? अरे अंकल जी, वो माने या नहीं माने, मुझे कोई फर्क नहीं पड़ता। मुझे मेरी जिंदगी अपने हिसाब से जीना है। अरे बेटा, एक बार और सोच ले, माने थारा सूं खूब उम्मीदां छे। तो पापा जी, थे टेंशन क्यों ले रह्या छो? थाने टेमा टेम थाको खर्चो पाणी मिल जाएलो। मैं विदेश सूं थाने आ बात बताबा ही आयो छूं और मेरा कोई जरूरी डॉक्यूमेंट्स है, बे भी लेबा आयो छूं। विकास, जो भी सामान लाना है वो जल्दी से ले आओ, फ्लाइट का टाइम हो रहा है। देके है छीना खुशियों को मुझसे, लेना ही था तो देना नहीं था। काई हुई है? कियां बारकोड़ो करी छे? दर्द हो रह्यो छे मारे, मने दवाई दिरा ल्याओ। ये माने कोई वही काम थोड़ी छे, जो तने दवाई दुआता डोलांला। कांई कूदी छी डूंगर माळे सूं, कूदली जणा तो दर्द ही होलो, कोई सळाई थोड़ी होली। चोखो तो तू न दिरा ल्यावे एक दवाई, तू मने पीसा दे दे, मैं एकली जा ले आऊंली। डोकरी, तू चल चालेली क मारी साथ, बता दिवा ल्यावेली क मने दवाई? अबार दिवा ल्याऊं छूं। मालजादी, तू तो बोले ही मत मारा सूं, मैं तो कड़े ही कोन जाऊं। छोरा, ये आफत ने कांडे ल्यार पटक्यो छे रे इंडे। कत्ताक दिन लागेला इने सही होवा में? अरे डॉक्टर तो आ कियो छे कि 10-15 दिन लागेला। अरे थोड़ो खाबा पीबा को ध्यान राखेला तो जल्दी सही हो जाएली। अरे तो आपां ने कांडे ध्यान राखणो चाहिए को। अब आ खाट में तो पड़ेगी, अब तो खाट में पड़ी पड़ी मर भी जाएली, तो इको बुरो आज आपणे माळे कोन आवलो। कोई पूछेलो जिने खे द्याला, भाई बीमार छी मरगी। ओ छोरा, मने भूख लाग री छे, दवाई नहीं दिरा लावे तो क्यूं खाबा ने ला दे, जो मारो दर्द थोड़ो कम हो जाएलो। थारा बाप का नौकर लाग रिया छा कांई, जो तने खाबा ने ला द्याला, बणा ले अर खा ले। मैं कियां बणाऊंली रोटी, तने दीख री कोनी के मारा हाथां का जेवड़ा बंध रिया छी, तू ही बणा ला दे। मैं तो दरी कोनी बणाऊं, मारी चाहे सूं तो भूखा मरती मर जा। अरे यां खाट माळे बैठ'र भाषण कांई दे री छे, खड़ी वे'र काम करे, बैठगी महारानी की जियां। छोड़ दो मने, मारे दर्द हो रियो छे, कड़े ले जा रिया छो, छोड़ दो। दर्द हो रियो छे मारे। अरे चाल'र बर्तन मांज, फेर दर्द तो मिटतो ही दिखेलो थारो। अरे कांई टसक री छे चालण ने। बैठ, बैठ। ला बर्तनां ने धो। अरे धो आ बर्तनां ने। तावळ अत्ता भी कोनी टूटे कोई। धो ने। फोड़ दे, धो तो मत फोड़ दे। निकाल दो। ले, धो। निकाल दो, पकड़। मैं धुपाऊं तने। दे रगड़ को। रगड़ को दे। छोड़। अब आन धो। धो, दे रगड़ को। ए, निका तावळी तावळी दे, मैं अबार दूं छूं कूणी खोल। रोवा ने आ री छे। ले, इकर दे रगड़ को दे। दे रगड़ को। रोवे छे सब गए छे। ले खड़ी वे, चाल। अबार न चाल बारो काढ़। चल। ए गोडा मन के रे, आजा। चाल उन। ला बारी पकड़। अर मेंड बारी काढ़ दे। ए पकड़े, काढ़ उन्ने सूं, सारा कचरा ने बाहर ले चल। हाँ, डोकरी करा, इकन निका ढंग सूं काम करा, जणा इन सतुनो बैठेलो, भाग'र कूदी जी एक डूंगर माळे सूं। ये करे। कर, सारा सही कर। ठीक छे पापा जी, मैं तो चालूं छूं। बेटा, एक बार और सोच ले म्हाका बारा में। मने अब भी यकीन कोनी हो रियो कि तू म्हाकी साथ इयां कर रियो छे। मने हाल ताणी भी इयां लाग रियो छे, जाणे तो मैं कोई सपनो देख रियो छूं। बेटा, म्हाने थारा सूं यानी उम्मीद कोनी छी कि तू आंकी साथ इयां कर जाएलो। म्हे तो थारी खूब बड़ाई करे छा सब कने। भाई, तू विदेश में रह'र भी थारा बापू की कत्ती बात माने छे। बेटा, काल थारो रिजल्ट आयो के जणा थारो बापू कत्तो खुश छो। तू पास हुयो जी खुशी में पूरा गांव में मिठाई बांटे छो। अर तू आज विदेश जा री की सारी खुशियां माळे पाणी मत फेरे। तू विदेश गयो छो के जणा बेटा मैं दिन रात मेहनत करे छो कि थारे कने कांई भी चीज की कमी ना आवे। मैं आ सोचे छो कि तू सक्सेस हो जाएलो के तू सब कुछ सही कर देलो, पण अब सही करबा को टाइम आयो जणा तू म्हाने छोड़'र विदेश जा रियो छे। बेटा, तू विदेश जाबा की साथ साथ म्हाकी सारी उम्मीदां ने भी थारी साथ ले'र जा रियो छे। बेटा, तने विदेश गया बाद में ओ घर सूनो हो जाएलो, थारी माता री बाट देखेली। अरे अंकल जी, इतनी नौटंकी क्यों कर रहे हो? विकास ने बोल दिया ना, आपको खर्चा पानी मिलता रहेगा। बेटा, पीसा ही सब कुछ कोनी होबो करे। थाके लिए पीसा बड़ा होला, पण म्हारे लिए म्हारा बेटा सूं बढ़'र कांई कोनी। बेटा, मैं तने विदेश भेज्यो छो के जणा आ सोचे छो कि कणा म्हारा बेटा की पढ़ाई पूरी होली अर कणा तू वापिस आवेलो। बेटा, ये 5 साल कियां निकले छे, जिको मने ही ध्यान छे। पण मैं हर दिन आ सोच सोच म्हारा दिल ने तसल्ली दे ले छो कि तू सक्सेस वेर वापिस आवेलो के जणा आपां जीवांला आपां असली जिंदगी। पण अब तू विदेश में उल्टो जार मने जीबा लायक कोनी छोड़ रियो। अरे विकास, क्या सोच रहे हो? ये तो गंवार लोग हैं, ऐसे ही नौटंकी करते हैं। बेटा, थाने थाका माँ बाप पढ़ा लिखार ई काबिल बणा दिया जणा बे तो गंवार होगा अर थे समझदार होगा। बेटा बेटी ने अत्तो समझदार भी नहीं होणो चाहिए कि बुढ़ापा में आपका माँ बाप कोई सहारो न बण सके। अरे विकास, चलो ना, इनकी फालतू बातें सुनने का टाइम कहाँ है अपने पास? अपनी फ्लाइट का टाइम हो रहा है। बेटा, मैं थारा आगे हाथ जोड़ूं छूं, इको पीछो छोड़ दे, इने म्हासूं दूर मत ले जा, मैं इके बिना कोनी जी पावांला। अजी पापा जी, नी या काई खे रिया छो? आ कुण लेर जा री मने? मैं तो म्हारी मर्जी सूं ही जा रियो छूं। बेटा, इयां मत करे, मैं थारा आगे हाथ जोड़ूं छूं, म्हारी सारी इज्जत माटी मिल जाएली। पापा जी, मैं कोई गलत काम कोनी कर रियो, और फेर भी अगर म्हारा विदेश जाबा सूं थाकी इज्जत खराब हुवे छे तो हो जाबा द्यो, थाकी इज्जत का चक्कर में मैं म्हारी जिंदगी खराब कोनी कर सकूं। बेटा, मान जा म्हारी बात, मैं थारा पगां पड़ूं छूं, मैं थारे बिना कोनी जी पाऊंला। बेटा विकास, थारो बापू थारा पग पकड़ मेल्यो छे, ईसूं बड़ी बात और काई हो सके छे? इका धोळा में धूळ गेर मत जाए तू। अरे विकास, इन सब की बातें सुनकर इमोशनल होने की जरूरत नहीं है, चलो यहाँ से। मत जाए बेटा, मैं थारी माँ थारे बिना कोनी जी पावांला। बेटा, मैं काई कमी राखी छे तने पढ़ाबा लिखाबा में, पाळबा में? बेटा मत जाए, मत जाए बेटा। कैसे जिएंगे तेरे बिना है, मुमकिन नहीं है, मुमकिन नहीं है। तेरे सिवा है कौन मेरा है, कोई नहीं है, कोई नहीं है। जय श्री श्याम दोस्तों। दोस्तों देखो, वीडियो बहुत ही इमोशनल छो और थे अगर लास्ट तक देख्या छो तो थे भी इमोशनल होगा होला। तो अब फटाफट वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और ज्यादा से ज्यादा कमेंट कर दियो। शेयर के मायने कोई कमी मत राखज्यो। थाका जत्ता भी यार भायला छी, थाका जत्ता भी घर परिवार वाला छी, बाकन सबकन शेयर कर दियो। और कमेंट के मायने आ भी लिख दियो कि आगला पार्ट में काई कर सका छा, और थाकी राय जरूर दीज्यो। जल्दी ही मिलाला एक और बढ़िया वीडियो के साथ। थाको प्यार और सपोर्ट यहीं बनाए राखज्यो। राम राम सा।